भाई जीतेगी। मोदी दीदी जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। मोदी दीदी जीतेगी। जय हो गोड़ बब्बा, आपकी रोशनी दीदी जीत जाए, वो मंत्री बनवे। दीदी नहीं चीन्हो? किसना, आजो किसना। अरे किसना भैया, राम राम। देख, देख, हमें चीन्हत है रोशनी दीदी। हाँ, चीन्हा, चीन्हा। रोड बनो तुम्हारा ना, ये कोई स्कूल आए थे। तुम्हें दो पेटियां आई यहाँ पग्गुआ की, तुम काय का घबराए? अरे तो मिले वोट। भाई जीतेगी, भाई जीतेगी। रोशनी दीदी जीतेगी। भैया आ गओ चुनाव, भैया आ गओ चुनाव, 5 साल। का नीरज, अपने क्षेत्र में का कैसो माहौल चल रहो? अरे दीदी, तुम्हारी को चल रहो चारों तरफ चर्राटो, अपने माँ को नहीं धसे आओ। बूढ़े, बच्चा, जवान, सबैन के दिमाग में बस तुम्हारी, तुम्हारी को नाम चल रहो। ईबे अपन 100% जीते है। बहुत अच्छे, ई बार बिल्कुल भी कमी न रहन दइयो तुम कछु चीज की। और तुम रज्जू, तुम्हारे साइड का कैसो माहौल है? अरे दीदी, अपनो क्षेत्र तो है बिल्कुल आप ही के लाने पुओ चले आओ। पिछली पंचवार्षिकी में आप ही हैं जिताओ तो, वही पंचवार्षिकी में तो वो बच्चा बच्चा तक का रोशनी दीदी जिंदाबाद, रोशनी दीदी जिंदाबाद। अबे तो वो बढ़िया माहौल चले हो। बहुत अच्छे, और कछु भी चीज में ढील ना दइयो बिल्कुल भी। और हम एक चीज सोच रहे थे, रैली कब निकाल दें? अबे निकाल दो दीदी, बहुत अच्छो टाइम है अबे। तुम्हारी को चर्राटो छा रहा पूरे क्षेत्र में, अबे निकाल दो। कल नहीं को टाइम सही रहे है। हाँ, तुम अबे निकाल दो। अबे निकाल दें। हाँ, अबे ठीक है। आदमी इकट्ठे करो और वो तुम पेटी पहुंचा दई थी? ये तो पहुंच गई थी दीदी, कल, कल पहुंच गई थी पेटी। ठीक। तो हम रैली को इंतजाम करें? हाँ। हाँ तो। जो आखिरी चुनाव है हमारी जिंदगी को, ई चुनाव में तो जान लगा दें, कैसो भी करके जीतने हैं हमें बस। जीतेंगी भाई, जीतेंगी। जीतेंगे भाई, जीतेंगी। एक, दो, तीन, चार। एक, दो, तीन, चार। चैन पलकियन झूल ले। चैन पलकियन झूल ले। जीतेंगी भाई, जीतेंगी। जीतेंगी भाई, जीतेंगी। जीतेंगी भाई, जीतेंगी। पलक भैया ध्यान दइयो अपनी लालटेन पे। तुम्हारी रोशनी हमारी जिंदगी में अंधियारो काय के 5 साल से नहीं दिखाई तुम। जा लालटेन लेके तो आ गए। अब उजिया, उज्जे उजिया जा, कहे लालटेन, देखो चुनाव चिन्ह अपनो। जीत गया तुम्हारा चिन्ह। आओ। यही पे देने तुम्हें वोट अपनो। जा खाली भूल तो गई थी तुम 5 साल के लाने रोशनी जी। ऐसे कैसे भूल गई थी? पिछली पंचवार्षिकी में तुमने का कही थी, है ध्यान? कि जो हम सीसी डलवा दें, एक स्कूल खुलवा दें। स्कूल तो तुमने नहीं खुलवाओ, लेकिन कलाई खुलवा दई। हमारे तो के मोड़ी मोड़ा बेकार रहू में। तुम्हें ही दिखाता कहते कि कलाई बंद होवे। अरे भैया, इते की कलाई बंद हो जाए और सबको भलो हुई है ई बार। टेंशन ना लो तुम। तो दो पहले। चल चुप रह। दीदी जी से बात कर, 5 साल बाद मिली है दीदी। अब करे फैसे तो नहीं ऐसी वादा कह दो। ऐसो कछु नहीं होने भैया, अब की सबको भलो हुई है। हो जे? जब ही तो लालटेन चिन्ह मिलो विकास माने विकास, हुज्जे वो तो। हो जे? हाँ भैया। जीतेंगी भाई, जीतेंगी। जीतेंगी भाई, जीतेंगी। एक, दो, तीन, चार। एक, दो, तीन, चार। झूल ले। झूल ले। जीतेंगी भाई, जीतेंगी। जीतेंगी भाई, जीतेंगी। रुको। सुनो दीदी, पहले तो जो चश्मा उतार लो। इते बैठे पूरे खग्गी, 5 साल के खुर्रियाने। और सुनो, अबे परसों इते एक नेता आया तो उन्होंने भीतर लवा जाके इतनी मार मारी, इतनी मार मारी कि ऐसी हो गई थी कई आई, ऐसे चलत तो। क्या बात कर रहे हैं? ऐसे। कर नहीं रहे। तुम्हारा जो बात आ गया, हमें याद दिवा देना। तो ये तुम्हारी लालटेन फालटेन के तबला अबला फेंक जे। स्कूल को ध्यान है? सुबह नी तो भरवे लगी होते, अब बनाई तो रहो सरकारी काम। बता दई जाना कह दीजिए कि भर रही, तुम्हें जाके कहते कि बन गए, पिलाए ठाड़े हो गए। नैं तो इते गद बद देबे भी रोड नहीं मिलने तुम्हें। सुन ली? उतना वो कोई सी बात ठोको तो का? अरे ऊके धुआं उड़ गा ते साय के। पंजिया, पंजिया ढीले कह देते उन्होंने। अब जैसे हम कहें बैसो, हाओ में हाओ। दो पेटी की हम कह दे तुम्हें तो कह दे दो पेटी आ जाए। ठीक? जीतेंगे भाई, जीतेंगे। जीतेंगे भाई, जीतेंगे। काहो लल्ला, अबकी देख की को माहौल दिखाओ चुनाव में? वो नहीं पर रहो, स्वाद में तो दिल्ली जाओ। हमने सुनी बा रोशनी ठाड़ी चुनाव में। ते रोशनी को नाम ना लीजिए। तो इतनी गुस्सा का भर रही है? 5 साल पहले का कह गई थी? का कह गई थी? कत्ती स्कूल बनवा, नाली बनवा, रोड डलवा, कछु का हुआ? अरे सिर्री कहूँ के, जे नेतन की आदतें होती बुराई वादा कहवे की, वे कौन कछु का हुआ होते हैं। भाई, हल्ला तो सुनाओ, रोशनी दीदी जीतेगी। भज्जा ई लुगाई को बहुत चल रहा तो लेकिन। इसका तो वोट नहीं दे सकत भैया। जीतेगी भाई, जीतेगी। रोशनी दीदी जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। रोशनी दीदी जीतेगी। जय हो गोड़ बब्बा, अबकी दे रोशनी दीदी जीत जाए, वो मंत्री बनवे। दीदी नहीं चीन्हो? कृष्णा, आ जाओ कृष्णा। अरे कृष्णा भैया, राम राम। देख, देख, हमें चीन्हा दे रोशनी दीदी। हाँ, चीन्हा, चीन्हा, चीन्हा। रोशनी दीदी अबकी दे लालटेन पे ठाड़ी है। क्या है इतनी बड़ी लालटेन? चुनाव चिन्ह। लालटेन पे। आप ही खुद हैं हम वोट, हम तो पिछली बार भी तनक सपोर्ट करियो सब जने। दीदी, पता नहीं है तुम्हें 5 साल को? अरे, बूथ कैप्चर में यही में पड़े थे लठ। हम लठ खाए थे तुम्हारे पास में, देखो सही किया वो। वो 200 वोटन से तुम जीती हती। हाँ, तो बहुत मेहनती है लड़का। लेकिन एक कहबो हतो रोशनी दीदी हमाओ। हाँ, बताओ। कि वो हमारे गाँव को रोड नहीं डालो, खिच फिच होते एकदम। तो एक दो दे रिश्तेदार आए और नहीं क्या क्या गए, तो हम लड़ुआ मरे जाए। तुम काहे चिंता कर रहे? मटेरियल सब आवे वालो है, वो तो मतलब फंसो है, वो तो दिल्ली में फंस गयो तो सामान। अच्छा। सो नहीं आ पा रहो। तो अबकी दे डाल दे? अबई महीना में काम शुरू होने बिल्कुल। जीतेगी भाई, जीतेगी। रोशनी दीदी जीतेगी। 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 रुको, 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 रुको। भैया हरो, ई बार हमारी रोशनी दीदी फिर से चुनाव में ठाड़ी। सो इनको चुनाव चिन्ह है लालटेन। लालटेन के बटन खां दबा के हमें रोशनी दीदी खां जिताउने। चाहे हगबो भूल जाओ, लेकिन बटन दबाबो नहीं भूलने। एक, दो, तीन, चार। रोशनी दीदी अबकी बार। एक, दो, तीन, चार। रोशनी दीदी अबकी बार। एक, दो, तीन, चार। रोशनी दीदी अबकी बार। कक्का राम राम। राम राम, राम राम। दीदी, जे कक्का हैं ई गाँव के, और इनके अंडा में 250 वोट हैं। तो सपोर्ट करें चाचा जी लालटेन पे। इनको कहा ना? हाँ, जे रोशनी दीदी, हाँ, अपनी अच्छा, वे जब की रहा थी ना? हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ, सही है। कहा जा बता तुम, इन्हें वोट दे के का कहें? पिछली साल का क्या कही नहीं है? दीदी का कही थी? अरे तो वो ऊपर से कछु मिस्टेक हो गई थी तो नहीं हो पाओ, लेकिन अब सो जे नाली आली सब बन रही हो, पानी की टंकी रखवा रहे गाँव ना के। देखो बाहर। रोड बनो तुम्हारा ना, ये कोई स्कूल आए थे। तुम्हें दो पेटियां आई यहाँ पग्गुआ की, तुम काय का घबराए? अरे तो मिले वोट। तो हाँ, हाँ, जीतेगी भाई, जीतेगी। रोशनी दीदी जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। रोशनी दीदी जीतेगी। दीदी, गाँव कैसी रही लाग? सही रही। एक नहीं मिल रहा तो वोट इते, बिल्कुल नया नो बैठो तो आदमी। देखो भाभी बैठी हुई, उनसे 5000 की कज्जू। चलो। जीतेंगे भाई, जीतेंगे। वोट देने अबकी दे, सपोर्ट करने, जैसे पिछली साल करो तो ऐसे ही अबकी बार भी करने। और सबरी महिलान के खातन में आए 5-5 हजार रुपया महीना पे, तो अपने बच्चन हाँ अच्छो खवाइयो पिवाइयो और अपने लाने चीजें वस्ते लइयो, बाकी सपोर्ट बनाए रहियो अपनो। जो चिन्ह है लालटेन। लालटेन, लालटेन। जीतेगी भाई, जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। जीतेगी। एक, दो, तीन, चार। रोशनी दीदी अबकी बार। रोशनी दीदी अबकी बार। जीतेगी भाई, जीतेगी। रोशनी दीदी जीतेगी। बहुत बढ़िया। अब हम जा रहे हैं दूसरे गांव में। बहुत बहुत धन्यवाद आपको, बहुत सपोर्ट करी आपने। दीदी, धन्यवाद तो हमें देना चाहिए आपको कि जो आप ई गांव में 5 साल के बाद खबर कही अपन ने, लेकिन एक ही समस्या है, हमारे तो कोई स्कूल बन जाए ना। अरे जा बात दिल्ली तक पहुंचा हैं हम और बहुत से जल्दी से जल्दी पूरी इच्छाएं पूरी हुई हैं जी की भी, जो इच्छाएं हैं वे सब पूरी करी जे हैं। दीदी, अपना नंबर दे दो तो ना। नंबर हम दे दें तुम्हें? तुम्हारा नंबर हम लो तो है। जैसे आदमी पूछन लायक के हैं, विधायक जी को नंबर कहाँ है, सो उसे बात हो जाए का है। मिल जे, मिल जे। दे दे। हम आए जे यहाँ सेवा का है कल, सो मिल जे। हाँ, हाँ, ठीक है दीदी। राधे राधे। राधे राधे दीदी, राधे राधे। काऊ नंबर देवे के लाए इतना टाइम काहे लगा दओ इने? अब वो कह तो गई कि सेवा का है हमारे, सो वे दे दें। जीतेंगी भाई, जीतेंगी। जीतेंगी भाई, जीतेंगी। तो भैया रो, जय राम जी की। हम हैं अपने दशरथ प्रसाद धनुषधारी और आज को जो हमारा वीडियो आप लोगन का कैसो लगो, वीडियो अच्छो लगो हो तो वीडियो को कर दो लाइक और चैनल कर दो सब्सक्राइब। और हाँ भैया रो, आज के टाइम पे बहुत चर्राटो चल रहो है विधायकी को, तो ईको पहलो भाग अपने यही चैनल पे डरो है, सो ऊखा भी देखने हैं और आनंद लेने और अपने दोस्तों तक शेयर जरूर करने। नेता लोग आपके ते आ हैं, बिल्कुल आ हैं, तो उनसे आपके जो पिछले वादा हैं उन्हें याद दिलाउने और वोट ई बार सोच समझ के देने, आंख बंद करके वोट नहीं देने और वोट खां अपने खां बेचने नइयां। जय बुंदेलखंड, जय भारत माता।